ए हो उठाना उठाना सुना ना की कहे बोल। आज जाना कौन दिन लगे? कौन दिन लगे? आज 14 तारीख है मकर दिन लगे। अच्छा पारसनाथ मेला लगल है और हथिया पाथरे बहुत भीड़ है। की बात करे पूरा भीड़ हो गए? कहाँ लेके जी? तोरा कहाँ जाए के मन करो? मेला देखे के मन करो। हाँ तो जो तैयार हो ले जीवो। हाँ तो ठीक हो हमू तैयार है भाई। हाँ तो तनी जल्दी तैयार हो ठीक न। हर घुराई देना हो पिया पूस परब मेला हर ले ले जाना पारसनाथ मेला। हर घुमाई देना हो पिया पूस परब मेला हर ले ले जाना हथिया पत्थर मेला। चाट चौमिन खाए बसिंघड़ा हाँ रे चाट चौमिन खाए बसिंघड़ा। घुराई देबोगे तोरा पूस परब मेला हर ले ले जीवो पारसनाथ मेला। घुराई देबोगे तोरा पूस परब मेला अरे ले ले जीवो हथिया पत्थर मेला। चाट चौमिन खिएबो सिंघाड़ा हारे चाट चौमिन खिएबो सिंघाड़ा। घुराई देबोगे तोरा पूस परब मेला अरे ले ले जीवो पारसनाथ मेला। घुराई देबोगे तोरा पूस परब मेला अरे ले ले जीवो हथिया पत्थर मेला। हर घुराई देना हो पिया तुसु परब मेला हर ले ले जाना नदी धार के मेला। हर घुराई देना हो पिया तुसु परब मेला हर ले ले जाना नदी धार के मेला। कैसे जीवे हमें जे अकेला हाँ रे भीड़ हवे पूरा ठेलम ठेला। घुराई देबोगे तोरा टुसु परब मेला अरे ले ले जीवो भंडारी दा मेला। घुराई देबोगे तोरा टुसु परब मेला अरे ले ले जीवो नदी धारक मेला। जी है ना गोरी तो अकेला हागे भीड़ हवे पूरा ठेलम ठेला। घुराई देबोगे तोरा टुसु परब मेला अरे ले ले जीवो भंडारी दा मेला। घुराई देबोगे तोरा टुसु परब मेला अरे ले ले जीवो नदी धारक मेला।
खियाई देबो तोरा तिलकू, हाँ गे खियाई देबो चूड़ा तिलकू, घुराई दे